तो फाइनली भाई लोग हमारे घरे लतरी अचानक साग आ गइल बा। आ खिचड़ी के दिन हमनी ओरी साग खाए के परंपरा बा। हम उहे परंपरा के निभावो तनी और साग खा तनी। कौनो बंदिश नहीं के, लेकिन हमनी के पहले से खाता बन जा खिचड़ी के दिन साग। आज के बाद ये खोटहू न देला, कहाँ से कि अब सिवान में लतरी, केराई, चना और फुलैहन सब यही से क्यों छुए ना देला। तो भाई लोग आवो जा, तोहनो लोग एक एक गाल खा ला जा, नहीं तो आज के बाद ना मिली का। आओ जा, आओ जा, बड़ी टेस्टी बा, बढ़िया लगता, खूबसूरत और चटनियों पर साथे साथे बड़ा मजा आता खाए में। आओ जा, ठीक बा।